राम जी ने भी ते तो निरा बरसण पर जोर दे दे, के जोर का घाम काढ्या। आड़ै बैठे क्या खात्तर सै? न्यू कर, इस पंखा नै ले जा अर दिखा ल्या। अर के हो गया इसका? यो करंट मारै कुया कुया, अर इसमें एक स्विच और गलवा ल्याइए ना, कुया चिपी पाऊंगी इसकै। इस राम तै तो मरै कोनी, कोई और आ जा तो बेरा कोनी। तू तो न्यू चाहवै है या रांड मर जा अर मेरा पैंडा छूट जा, पर मैं मरूं कोनी इब्बे। मैं कित्ते तै ना मार की राजी नै बताऊं, बिजली कै कोन चिपै तू। अच्छा। चलो। आए चंपा, वा प्रीति कड़ै सै? उसका आराम होया कोनी सै के इब्बे? ना माँ, इब तो डॉक्टर दे के गया दवाई। आड़ै इन झोला छापां की दवाइयां तै किमे कोनी हो, उन्नै दाऊ चेक करवा के बढ़िया दवाई दिवा ल्या। ठीक सै ना, इतना ही तो जी सै आजकाल आलियां में, किमे हो गया ना तो लेणे ही देणे पड़ेंगे। यही बात मैं कहूँ थी बाबू। तू मेरे धोरै के रपिये धरे हैं, अक लेके नै अर दवाई दिवा ल्याऊं उसनै। अरे रपिये तो तू मेरे कन मांग ले, मैं कद नाट्या हूँ तनै? के बेरा, मैं तो कदे रपिये मांग भी लूं तो सीधा सिर पै आवैगा, अर 5 रपिये देगा ना, उन खातर भी 20 बै पूछेगा, अक के ल्याओगी? अरे बंग उड़ाली, तन्नै पीस्यां बिसर कद रहण दी सै मैं, बेकाम की बात करण लाग री, हैं? अर आज ताईं तो पीस्यां में बरकत होण दी सै, ले सै अर खुले बरतै सै। ठीक सै तो फिर 2-3 हजार रुपये दे दिए, बहू नै दिखा ल्याऊंगी डॉक्टर कै। अब तो बहू नै दिखा ल्या, रपिये ले जी, कोई बात कोनी। फिर इब्बे दे दे। दे देंगे, चाय की घूंट तो पी लेण दे। ठीक सै तो। एक बात तो सुण स्याणी, और बात तो देखी जाएगी। बहू खाण पीण की चीजां में चाळा बिठा दे, देख चा के सुवाद बणा राखी। क्यां तै, वा छोटणी कोनी बणांदी सुवाद, हैं? अर या चा तो जब सुवाद बण रही है, अक इसमें भैंस का दूध गेर राख्या सै, जै गां का दूध गेर नै, तो या है ना, इसी पावर जमा, जणो जोहड़ का पाणी सै। मैं छोटणी में खोट कोनी काढूं। तो? हाथ का जस बताऊं सूं, कोई कोई आदमी का हाथ में जस हो ही जा सै। इस बहू का तो हाथ की रसाई ही न्यारी सै। सब्जी रोटी बणाओगी तो भी न्यू आदमी खांदा खांदा कोन धापै, अर चा भी न्यू जी करै है, बच रही हो तो और मांग ले। होटल खुलवा दे आड़ै, किमे हम खर्चा कर द्यां ना, वो तो तन्नै खर्चा लागण लाग जा सै, अर आप सब दिन पतीले चढ़वाए राखै, वो ना दिखदा। शिकल तो भुंडी सै, बात तो अच्छी कर ले करे, किसे नै तो सराह लेण दिए करे। पहले तो कदे इसी बात कही ना, इब बुढ़ापा में भुंडी लागण लागी किमे। अरे कड़ै भुंडी लागै नै, ये बहू आए पाछै तेरे सींग जाम गए, नहीं कदे तू बोली भी कोनी पहली। अर क्यों इस डंडे नै ठाई खड़ी, भीतर नै धर दे, दिन में दिखा ल्यावांगे, तड़कै ही तड़कै ही करै दिमाग खराब। और काम की कह दे, तेरा दिमाग खराब हो जा सै बस। ये काम रह गए के, ये कोई काम सै? एक मौका ना ठीक करवाया जा, इतना आदमी तार फंसा ले, लीकड़ा घाल दे। ठीक। स्विच घलाए दो इसनै तो, सब किमे ऑटोमेटिक चाहिए। तो मन्नै तो डर लागै सै इन तै, डोरी डारियां तै, नंगे तार रही जां न्यू। बेबे। हाँ। मैंने पाणी तो घाल दिया इसमें, वो खलबण दे। एक बात बता, पाणी तो ल्या के धर दिया तन्नै, कम से कम खल तो बेणे सीख ले। कद लग दूसरां पर निर्भर रहोगी तू? तो बेबे, तू मन्नै बता दे, मैं उस तरह ही कर दूंगी। तन्नै कही थी पाणी घाल दे, तो मैंने पाणी घाल दिया, देख जा मैं। अच्छा, जितना काम बताया जागा तो उतना ही करेगी। घर में देखण लाग रही है, कौन के करण लाग रहा है, उस तरह सीख ले। बेबे, धीरे धीरे सीख जाऊंगी। सीखण पर निर्भर ना रहवै बेबे, देख के काम करणे सीख। जे किमे ना समझ में आवै नी तो मन्नै पूछ लिए। ना बेबे, थारे होते क्यां की टेंशन मन्नै, तुम सिखा दोगे मन्नै धीरे धीरे। अर बाकी मन्नै एक बात बताओ, अपणे बापू का के सारा लेणा देणा? उरै घर में तो लुगाइयां की चौधर होया करै, वे संभाला करै, बाहर का भी घर का भी, लेकिन बापू तो किमे पूछै ही कोनी माँ पै। बेबे, वे लुगाइयां मजबूरी में घर चलावै, अपणा तो बाबू ठीक ठाक है, के जरूरत है माँ नै टेंशन करण की? अर जो यो लेण देण है नी, इसमें बहुत झंझट होवै। दिन में सो सकै नी कोई, रात में सो सकै नी, सारी हाण दिमाग में न्यूए चाले जावै, किसके रुपये लेणे हैं, किसके देणे हैं। आई समझ में? तो फिर भी बेबे, बाबू नै थोड़ी बहुत तो पूछणी चाहिए माँ तै, के लेणा है, के देणा है। घणी गहराइयां में ना जावै, अपणा काम है घर का, वो करे जा, अर मस्त रहे जा। अपणे ऊपर बड़े बैठे हैं जो लेण देण की चिंता करेंगे। ठीक सै बेबे, जिस तरह तू कह है, अर बाकी बड़ी है मेरे तै, ज्ञान तन्नै है, बाकी एक बात बता दूं मन्नै कि तीन तीन डांगर बांध राखे, कोई फायदा तो कोनी इनका। के बात बेबे, क्यों फायदा कोनी इनका? म्हारे तो एक भैंस है, वा ए 11-12 किलो दूध दे दे है, सारा कुणबा छिक जा है। ए बावली, ये तो बाखड़ी हो रही है। जिस टाइम ये ताजा ब्याही थी नी, 12-13 किलो दूध इनका भी था। के बात, तन्नै गोबर गेरती हाण दिक्कत आवै है के? ना बेबे, इसी तो कोई बात ना है। बाकी तमने बेरा है, मन्ने कदे घर का ए काम ना करया, तो थोड़ा अजीब लागे मन्ने। कोई ना, जुट जा काम के, ठीक है? मैं छानी भेऊं, तू पाणी ल्या ल्या के दे। पाणी? यू तो भे दो पहले, खळ तो भे दो। या भे दूंगी, तू चिंता ना करे, पाणी ल्या दे मन्नै। ल्याऊं। हाँ भाई, इस गेली क्यों खपा खून हो रह्या सै? इस मशीनरी ने भीतर ना खड़ी कर दे। बाबू, इबे भीतर खड़े काम चालै कोनी इसका। यो बादळ कर रह्या है, मैं सोचूं यो बादळ हट जाएगा ना और घाम लिकड़ आवैगा, एक स्प्रे मार द्यां बाड़ी में। मैं उड़ै खेत में चक्कर मार के आया सूं, वा बाड़ी हो ली पीली, उसमें कोई आणी जाणी कोनी। पीली तो वा ज्यां तै हो रही है, कई दिन पाणी खड़्या रह्या ना, एक एक कट्टा तो मारूंगा खाद का और ऊपर तै हो जाएगा स्प्रे, बढ़िया काची झाग वर्गी हो जाएगी। कोई आणी जाणी कोनी, बेकाम में क्यों डंडै सै? निरा खर्चा मांगै सै वा। होवैगी, होवैगी, इस ओड कम तू बेकाम में लगाई जागा, होणा किमे सै ही कोनी। बाबू, आपां अपणा आली तो कर ल्यां, जे आपां पहलां ही हार के बैठ जावांगे, उसती तो दाऊं बीमारी खा जाएगी फेर। हाँ भाई, ठीक सै, तेरा मन की कर लिए, तू के मान्नै सै। अरे एक वो प्रदीप, चिकलिया मैं तो कल सांझ का फोन मिला मिला, ठावै ही कोनी। बाबू, उसतै मेरी बात होई थी कल दोपहर नै। हाँ। उसनै नू कही थी कि मैं जरूरी मीटिंग में रहूंगा, तो फोन ठा कोनी पाऊं मैं। तो ज्यां मारे वो लेट फारिग होया होगा, थामे लाग रहे हो गदागद, फोन साइलेंट था उसका। तो तू मन्नै कोनी बता सकै था? तो मेरा आपे घणा चौधरी बण्या रह, स्याणा बण्या रह, सुण के फोन है, अर तन्नै तो बेरा पट गया भाई, बात हो ली। हमनै के बेरा ही उसका साइलेंट सै। तो जिक्रा मेरा आग्या तो कोनी, और तो बता द्यूं रे। एक काम कर ल्यो, मनी राम कै तै दवाई ठा ल्याओ, फोन कर राख्या मन्नै। अरे इतना मैं ट्रैक्टर काढ के जोड़ूं इसकी। तू ही ल्याइए दवाई, फेर न्यू कह बाबू या लिया, या लिया। मन्नै कोनी बेरा, मेरे तै समझ तै बाहर उसमें खर्चा लगाणा। फोन कर राख्या मन्नै। फोन कर राख्या सै, गाड़ी पावैगा के? जम्मा तैयार पावैगी। 2 दिन के लिए जाणा है बाबू बस स्टैंड तै, इतना ट्रैक्टर ले आऊंगा मैं, और वो दो जणे और खेत में बाट देखण लाग रहे हैं। ठीक सै, ल्याऊं सूं, कोई और भी जा सै गेली, कदे एकला दुखी होया रह। एकला स्प्रे कोनी होवै, दो जणे बुला रखे हैं, ले लेंगे 200-200 रुपये ड्रम के। ठीक सै, कोई आवै तो बढ़िया सै, नहीं तो मन्नै बता दिए, मैं भी चाल पड़ूंगा। अळगे हो तो चाल पड़ियो। अळगन मैं के बताऊं, आम लगाऊं सूं, चाल पड़ूंगा, किमे न किमे मदद ए करवाऊंगा। नलकी नहीं खींचेगी, थारी खातर चाह पाणी बणाई दूंगा। ठीक सै तो। गाड़ी पावैगा के वो दवाई? कह राख्या था मन्नै उसने। ल्याऊं सूं तो मैं। के हो रहा है? क्या हो गया? के देखो हो? फोन दे उरै नै। इसमें के देखो हो? उरे नै देखो, भाज गया वो तो। या ए उम्मीद थी मन्नै तेरे तै, अर तू जमा खरी उतरण लाग रही है उन उम्मीदां पे। कौन सी उम्मीद है? के कहण लाग रहा तू? मैं ना चोटी पकड़ के अर नीचे लटका दूंगा। नू बता दे कौन था? कौन था? साची बता दे मन्नै। कौन था? इतनी भोली मत बणे, तेरा भीतर का जाणू हूं मैं। उरे ही किते पावैगा वो हरामखोर। हाँ, उरे गया है। तू नीचे चल, नीचे चल। मेरे मुंह कानी मत देखै। चल। के बात होगी, बता तो दियो। मैं फंस जाऊंगी, देखियो। पड़ गई तो मैं। हाँ, किते कोनी गोली लाग गई तेरे। माँ! के चल माँ? नीचे। बिजली तो पड़ेंगी उरे। तो किमे हो भी गया होगा? घर पे घर कोनी संभाला जांदा के यो? क्या तो, क्या हो गया इसा? इसने पूछ। क्या हो गया? किसकी बाट देखै थी ऊपर छात पे? माँ, किसकी बाट देखूं थी? फालतू में गुस्सा हो रहे हैं। फालतू में गुस्सा? एक बार तो फोन में देखै है, फिर सज्जत न जाग जा है। बेरा कोनी तकड़ी ये बाट चाल रही थी, कौन है कौन नहीं। मन्ने बोलण दोगे तो किमे बोलूंगी जब मैं। बता दे फिर, पूछण लाग रही तने। वो लंगूर था माँ, इस घर ते दूसरे घर में जावै था, उसने देखूं थी। देख, के फद्दू बनाण लाग रही है। वो बंदर गाल में को हांडै था के? बकवास लाग रही करण। अपणे मकान पे तै चाचा आळे मकान पे कूद गया वो, अर खंबे पे लटक के नै नीचे उतर गया। देखूं थी उसनै, कदे कुत्ते ना पाड़ ले। फेर बेबे, तू के उसनै छुटा ले रे, तू भी जा और नीचे, यो छज्जा भी पड़न नै हो रह्या सै, इस पै ना चढ़्या करै। माँ, या थारा बनाण लाग रही है बावली बूच है। इसकै दो चार घतिंग धर दे, या साची बता देगी। अर नी मन्नै कह दे, मैं धरूं। रहण दे तू, चुप चाला रह। कै दिन में तो घर नै बड़्या है, आंदे ए लत्ते बदल के ऊपर चढ़ गया अर जांदे ए छड़ दमतारण लग गया बस। और किमे तो काम सै कोनी तन्नै। हाँ, मन्नै और सुणा ले, इसकी कमी कोनी दिखदी, या के करण लाग रही है? मन्नै बेरा सै, मेरी बहू किसी है अर के करै सै, इसकै धोरै कौण आवै सै अर कौण ना आंदा। बेफालतू की बात तेरे दिमाग में चाली जा सै। चल्या जा, जा, किमे काम सै ना वो कर ले। देख के आऊं मैं गाल में। हाँ, देख, तेरा बाप सो रह्या है बेहुदा। तू तो बावला हो लिया। देखिए माँ, इसनै तो मेरे पे भरोसा ए कोनी। ए पड़न दे नै, मन्नै भरोसा सै नै, मन्नै बेरा सै तू किसी सै। ए माँ, सब्जी चढ़ा रखी हूँ। कोई बात ना, संभाल ले। अरे बेटी, देख, न्यू तो काम ना चालै, मेरे धोरै तो 1 रुपया भी कोनी, किमे पीसे आली कर लिए। तो मेरे धोरै के रुपये माँ, मैं के कमाऊँ, तू इसी बात करण लाग रही। कमावै तो कोनी, फेर भी तू ओळ सोळ कर सकै है। अर यो प्रदीप पीसे तो ले रह्या होगा ना, 5-4 हजार रुपये, इस पै ले ले। यो देगा मन्नै चेक काट के नै। आंदे ए हो गया शुरू, लगा दिया मेरे पे इल्जाम। कदे राजी बोले मेरे ते? कोई बात नहीं, करी जागा यो न्यू ए, भौंकण दे, इसकी तो आदत हो रही है। अर तू एक काम कर, उसतै बात करके देख ले। उसतै के बात करूँ माँ, अर बहाना के मारूंगी? ईब तो दिए थे मन्नै तेरे 3000 रुपये। तो उन 3000 में के हो था? इतने के रुपये तो बालक भी राखैं ही सैं। तेरा ना भरै, चाहे तन्नै कितने ही दे द्यो। तो फेर भी जरूरत पड़ै जिद, तेरे ही तो काम आवैं हैं, मैं के उन्नै खाऊं सूं। तो उसतै के कहणी, मन्नै बता दे। किमे बहाना मार के नै, our new कह मन्नै चाहिए हैं, दे देगी तन्नै। ठीक सै, मारूंगी किमे बहाना। ठीक सै, तो जा, मैं नीचे जा आऊँ, मिल आऊँ एक जणी तै, वा बुलावै थी। ठीक सै। इन्नै है ना जमा न्यारे न्यारे करके ध्यान तै गिण ले, पूरे 2 लाख रुपये सैं, 1 रुपया भी कम कोनी। मैं दो बारी गिण के ल्याया हूँ अर दो बारी तू गिण ले। मिल जाएंगे तेरे रुपये, कोन्या खांदी मैं इन रुपयां नै। मैं न्यू कोनी कहंदा कि मेरी खाओगी, मैं न्यू कहूँ बे अपणे खरे करके नै अर उननै दे दे। तेरे हाथ में लिकड़ जाएंगे, नहीं तो न्यू हो जाए, हाँ भाई, हाँ, इतने थे, पूरे थे। आप तो इस तरह बात करो हो, जणू मैं इनमें तै एक आधा नोट काढ ल्यूंगी। मैं नोट काढण की कोनी कहंदा, तन्नै मेरे हाथ में तो न्यू कैसे हैं, अक जणू वो इब्बे सारे गिण देगी, तोळे तोळे। मैं गिण के ल्याया सूं, अर तेरे भाई धोरै फोन कर दे, आ के ले जाएगा, ये तो पूरे सैं। अर उननै है ना, एक बात और भी कह दिए। हाँ, बोल। बे 6 महीन्यां खातर ल्याया सूं ये पीसे। बे ज्यादा टेम लग गया तो वो ब्याज पे ब्याज लाण लाग जाएंगे। अर 6 महीन्यां में जुकर कड़ियां तै कर करा के अपन उसके देणे हैं, नहीं तो निमलिया इब तन्नै घरां बांध ल्यूंगा, जे टेम पर पीसे उल्टे नहीं दिए तो। कितने के रुपये खा लिए मेरे भाइयां नै थारे? रहण दे नै, पाछली गेड़ जो 10,000 रुपये लिए थे, वो किन्ने स्यानां तै कढ़ाए थे अर मुंह मोटे होंदे फिरे थे। न्यू नी बेइज्जती करया करदे अगले की, रिश्तेदार होवैं थारे, थोड़े लेट सेट भी हो जाया करै। अरे मैं दुखी कोनी करदा, हिसाब तो हिसाबे हो सै। वो न्यू सोचें अक बटेऊ के पीसे आए हैं। ओहो, आ जाओ। आगे भाई, ठीक सै? हाँ, ठीक सै। भाई, इतने रुपये? रुपये तो इस तरह के तो और भी धरे हैं इसकै संदूक में घणे, अर घणे खाते में गिड़वा रहे, इसकी आज के अलावा सै। अच्छा। हाँ। ये कितने के रुपये सैं? ये तो 2 लाख है काकी, अर ब्याज नै ल्याया ठा के, यो तो न्यूए मारै माथा, भाइयां तै देणे हैं। अच्छा है, फिर उनकै आंट ऊंट लाग रही होगी? आंट तो काकी लागी ही रह सै, इनकै चाहे कुत्ती भी आ जाओ तो भी फोन खुड़काए देंगे। बटेऊ सैं के 2000 रुपये। तू खड़ा हो ले आड़ै तै। मन्नै कड़ियां न कड़ियां तो फेर नाइट तो उड़ानी पड़ जी सै। के आंट तो लग गए है। हैं? लगदी किसकै कोनी आंट? ना, ना, कोई नहीं जी, ठीक सै, वो ले। देखिए काकी। पहुंचाए दो, किमे बात नहीं है तो, है ना? अरे कोई बात नहीं, तू भी के बात लेके न बैठ गया। आंट न्यू बता काकी, किसकै कोनी लगदी? मेरे पै कई बारी काकी कहे आ जाए सै। खड़े हो अर ले ये पीसे अर दे के आ उनकै। ईब कोन लेवां पीसे पासे, 6 महीने खातर दे रखे हैं, 6 महीने ब्याज समेत लेंगे, चाहे आज दिया चाहे 6 महीने पाछै दिया, अर आगे तो लेण की टाल कर दूंगा। ठीक सै, ये भी फोन करके दे दे तेरे भाई नै। ठीक है बावली बेटी, न्यू बता, ये पीसे आगे, ब्याज तो इनका घरां धरे रहेंगे तो भी लागेगा, और वो बरत लेगा, उसका काम लिकड़ जाएगा। बावली बात नहीं करया करै सै। और इसकी तो सदा की आदत है मजाक करण की। बुला के तेरे भाई ने और दे दे रुपये। ना काकी, इसी जरूरत कोनी उन्नै। अच्छा, इब तो इन बार बार फोन पे फोन करें थे, सैं के पीसे, सैं के पीसे। कोई बात नहीं, तेरे जरूरत कोनी। तो तू बटेऊ सै उनका, तन्नै कहेंगे वे, और के मन्नै कहण जाएंगे बावला। फिर इब न्यू कोई नहीं, क्या तो कहो। अरे कोई बात नहीं, कह दिया कर घर में, घणा गुस्सा नहीं करया कर, भेज दे। और चालूं सूं मैं भी। ले, तो इब तो फोन कर दिए, अगले की टाल कर दूंगा। ठीक है। के जरूरी थोड़ा है। घर तो सज जाएगी तो क्या। हाँ। रुपये मांगे थे, और मैं चालूं सूं। ए चाची, चा पी के भी चा पी के जाइए चाची तू। ना, चा ना पीऊं, मन्नै आगे नै उड़ै संतरा धोरै भी जाके आणा, एक काम सै। चा पिए बिना ना जाइए। ए मैं आंदे हाणी पी लूंगी। संतरा धोरै, रोज संतरा धोरै चक्कर काटे जाओ, उड़ै के धरया सै इसा? अरे धर के राख्या सै, वो आपकी पिलसण बनवावै थी। और गैल मन्नै भी कागज दे राखे हैं, तो उसतै पूछ के आऊं किमे बात बन गई के। चाची जी, थारे आली पिलसण बन जा नी, वो बनवाई दी उस आली तेली। हाँ। मन्नै बताई थी जो करे नी, मन्नै भी किसे की बनवाणी है, वो गैल पड़ रहा है रोज मेरे। कोई बात ना, जो काम बन गया ना तो मैं आंदे हाणी बता दूंगी तन्नै। ठीक सै चाची, जा। ठीक सै चाची। चाची ने चा भी कोनी पियाई, इतनी बात कर ली रे। बात सुन। सुना, स्याणी, की बात सै? ईब काल तो तन्नै इसकै आगे मेरी बेइज्जती कर दी है, और आगे बेइज्जती कर दी ना, तो ठीक नहीं होगी। ना, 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 मैं क्या ठा के झोला और अपना राह राह हो लूंगी म्हारे घर कानी। मन्नै न्यू बेरा ए कोनी था, तू इसमें बेइज्जती महसूस कर जेगी के? हाँ। मैं तो न्यू सोच्या। और म्हारे घरक्यां की एक भी बात नहीं आनी चाहिए। कोई जिक्रा कोनी करूं थारे घरक्यां का। हाँ। मैं तो न्यू सोच्या, मखा ले हंसी मजाक कर ले, चाची आ रही है, तू सीरियस ले ज्या सारी बातां ने। फिर तन्ने तो बेइज्जती कर दी उसकै आगे मेरी। बेइज्जती ने बेइज्जती थापे ना। अगर बेइज्जती ने बेइज्जती मानेगी तो बेइज्जती लागेगी। अगर बेइज्जती ने न्यू सीरियस ना ले, अगर न्यू सोच्या कर ये तो मजाक करे है, मजाक करने की आदत सै। ऐड बड़ा हो रहा है, अक्कल कोनी क्याहें की भी। कोई बात नहीं, फिर क्यों बात की रामायण बना रही है? चल, धर दे इन पीस्यां ने तो, फिर फोन कर दी, ले जेगा और चा बना ले। ठीक है। और अच्छी करे तो दूध में पत्ती गेर दे, हैं? चीनी ना गेरी, गुड़ की डली गेर दिए। कदे चीनी गेर दे, सेज जेगी। के करण लाग रहे है? अरे, इसती गां नै जेर जार गेर दी थी, गेर के खिंडा दी थी। फिर यो रस्सा तो ठा दे रे, क्यों बीच में गेर राखे है? घरां बेरा नी के धर के भूल रहे हैं, उड़े चिमटे रहेंगे सारे। घर का काम थोड़ा होए के, हैं? या कोन संभालनी किसे ने? फिर तू रहा इसकै धोरै, के सारे घर के इसके पीछे बैठे रहे वहां? कई जने लागे रहोगे के इसके गेले गेले? ओ दलिया अर गुड़ तो गेर दिया मन्नै, इब देख ली के रला होगी इसकै आगे। तो तू के एकदम धपाओगा इसने? थोड़ी देर में नीर देंगे, बैठी रहने दे इब तो। अरे फिर भी किमे तो गेर दिए, जमा हाड लिकड़े इसके तो। तेरा दिमाग ठिकाणा है कोनी। क्या था? न्यू तो बता दे, इब तो जेर गेर गया है, थोड़ी देर शांति तै बैठेगी या, खड़ी होए पाछे नीरे जाएगी। और न्यू बता, उसती चुंगा दिया कोनी बाछड़े ती? चुंगा दिया थोड़ी देर तो। बाबू तो न्यू कह था तीसरी टाइम पर खाली करनी है। हाँ, तीसरे टाइम किस खाली होगा, तने के बेरा कोनी? कोनी याद थी मेरे तो। एक बात बता, बाबू को तो सारी बात याद रह जाए, तेरे बात याद कोन रहंदी। इब यो केस होगा के कोर्ट में, अक न्यूए पैंडा छूट जाओगा? इन म्हैसां तो बाहर काढ दे रे, थोड़ी घणी देर हवा लाग जा रे, उरे ठाणा कन सूख जावे रे, शाम ने फिर मच्छरदानी लगाणी, निरे मच्छर हो जाएंगे। ये सारा काम मैं कर दूं तो, यो कूण में गोबर पड़्या, यो भी गेर आऊं। किसने कही है गोबर गेरण की? तो? एक पासा इकट्ठा हो जाएगा यो तो, तन्ने डांस देवे, इब आगी मैं, गेर के जाऊं अर। गेर के जाऊं रे, तो थोड़ी देर पहला भी आ जाया करो। अच्छा, जो काम मेरा टेम का है, वो छोड़ के अर उरा आ जूं मैं। 4 बज रहे हैं, कौन सा टेम है? तो 5 बजे नीरया करां, आगी टेम तै। तो चल फिर नीर ले भी, क्यों आड़ा बात बनाना रही है ना, ले। बस, देखा जदे छो मारे होगा, कदे न कदे ठंडा माथा बोल लिया कर। बेदोड़ा कट्टा ठा के ले आऊं हूँ। ठीक सै, काम बतेरे हैं मन्ने। थारा बरगा यो एक काम कोनी, गोबर ठार नू नू ली बस। ठीक है, ठा लिया, रांध के दे दूंगी, तावली छंट जेगी या। फोड़ लियो, फोड़ लियो। माँ, 2700 रुपये दो। और हम तो भूले, गाम ने सुनाओगी के? और ठीक सै तो लिया, लिया। गाम ने के, कोई भी ना हो रहा। कोई ना सुने तो तेरी आवाज सुन के जरूर कोई ना कोई आ जाएगा। आराम तै को बोल्या जाना। अर ले जा, कर ले काम तेरा। इतने रुपये तो कदे धरे ना रहा करा घरां। चलो, मन्ने के न्यारी दिहाड़ी करी सै, किमे तो मिले, कोई दिन तो काम चलेगा। चंपा, ए बेटी चंपा। हाँ बाबू। वो मन्नै एक बार शहर में जाणा है, उड़ै के बेरा कै की जरूरत पड़ जा। वो तन्नै 2-2500 रुपये दिए थे, उनमें तै 1500 रुपये ल्या दे मन्नै। ठीक है बाबू, इब ले आई। बाबू, अलमारी में तो 1 रुपया भी कोनी। 1 रुपया भी कोनी? हाँ। तो इब अलमारी का मन्नै के बेरा, अलमारी का तो तन्नै ही बेरा। बेरा तो मन्नै था, फिर रुपये तो ओड़े ही धरे थे मन्नै। दाऊं टोह ले, धर की भूल गई होगी और पीसां की अलमारी खागी। बाबू, आज लग इसा काम होया है के मन्नै रुपये धरे और मैं भूल गई हो? बेटी, धर की भूल रही होगी, और तू न्यू बता, रपिये तैं भी को लिए, मैं भी को लिए, और के बाहर का ले गया अपणा भीतर तै कोई? बाबू, मन्नै तो संभाल के धरे थे ना, तेरा बेटा घरां, वो आ जे तो उसनै पूछ लियो, और के बेरा उसनै ले लियो। ए, ले ले तो बता तो दे, घरी और किसे माणस नै जरूरत पड़े, वो तो रह गया पीसर। ये बता, मन्नै तो शहर में जाणा था। प्रीति। हाँ बेबे। वो अलमारी में रुपये धरे थे, तन्नै लिए के? कौन से रुपये बेबे? मन्नै कौन रुपये देवै था? ए बेबे, अलमारी में धरे थे, के बेरा तन्नै जरूरत पड़ गई हो, तन्नै ले लिए हो, चाबी तो भी धोरै पड़ी रहवै। बेबे, जै मन्नै जरूरत पड़ै अर तो तेरे पै ले लूं अर मैं। अर वा ए बात है, घर की मुखिया तू ही है, तू ही संभालै है, म्हारा के काम अलमारी धोरै? कोई ना बाबू, तेरा बेटा आ जाए घर नै, उसनै और पूछूंगी, के बेरा वो ले गया हो। ठीक सै, उसतै पहले एक बार और संभाल लिए, के बेरा धर की भूल गई हो, पा जा। सही कहा बाबू, दोबारा देख। तड़कै ही जाणा पड़ेगा शहर में। कोई ना, तड़कै चले जाइए, आज के जरूरी है, मैं देखूं दोबारा। जरूरी। सारे दिन फोन ए देखी जाइयो, और किमे काम मत ना करियो। और किमे देखण का सही कोनी हो रहा। मैं रही यार, मेरे कान देख लिया करो। देख लिया, बस। न्यू बस बस करण तै काम ना चालै, मन्नै शॉपिंग करा ल्याओ। एक भी सूट कोनी मेरे धोरै पहरण नै, वे पुराणे सूट है, वे प्रेस कर कर पहरी जाऊं हूँ। अलमारी भरी धरी सूटां की, वे रह। तो पुराणे हो गए वे, कितने दिन पहरूंगी न्यू? 2 महीने हो गए। पुराणी तो तू भी हो रही है, तन्नै बदल ल्याऊं मेला में। के कहना चाहो आप? जो तू कहना चाहवै है, घणा खर्चा करणी है ना, मुंह मत पाड़्या कर। मन्नै ना बेरा, मैं तो शॉपिंग करूंगी और आप करा के ले आओगे। क्या तो तेरे घर तै गड्डी आवै है, रुपये कित तै आवैंगे? ये कमाऊं थोड़े बहुत, इन्नै तू लगवा दिए, आगे खातर ना जोड़न दिए। किस खातर जोड़े है? जब तेरे पूंजी जोड़नी थी तो ब्याह कराना जरूरी था? ब्याह का और खर्चे का कोई मेल नहीं है लोगों धोरै। और एक बात और बता दूं तन्नै, खर्चण खातर तो घर में एक के बहुत हो है, और जोड़न खातर है ना, साबत परिवार लाग जागा तो भी रुपये कोन जुड़ै। मन्नै कोई मतलब ना है, मन्नै एक बार कह दी तो कह दी, और आप लेके चलोगे, और जब आप बात ना मानो तो मैं कहूँ माँ नै। फिर मेरे धोरै के लेण आई थी? माँ नै कह दे जाके। मतलब कती डर भै कोनी आपकै तो? अरे मैं गलत थोड़ी ना कहूँ हूँ, डरण आली कौन सी बात सै इसमें? और माँ नै ही कही थी कि जाकर नै कह दे उन्हें, ले जाऊंगा बाजार में। माँ नै कही थी तो वहां पे ले ले रुपये, मैं तो इब ले जाऊंगा बाजार में। तो माँ के कमावै है? कमाओ तो आप हो, आपनै ही कहूंगी मैं, और किसनै कहूंगी? तो न्यू बेफजूले खर्चण खातर कोनी मेरे धोरै। तो बेफजूली रोज ना खर्चती मैं, 2 महीने के बाद आज कही है। तन्नै तो हर महीने सूट चाहिए। रहण दो। रहण दो। हर महीने करवा दे है, और फिर कोई स्याणे कोनी, न्यू और कहै है, मैं कद रुपये लेऊं हूँ। अपनी लुगाई पे खर्च ना करोगे तो किस पे करोगे? लुगाई तो तड़कै न्यू कहेगी, मेरे गेल्यां कुएं में डांक मार जा। खर्चण की बात होई है, कुएं में डांक मारण की बात ना होई, बातां नै मत ना घुमाओ। हाँ, तो जा अपना काम कर ले, मेरे धोरै कोनी। ठीक सै तो मैं कहूँ माँ नै। चाहे बाबू नै कह दे मेरी ओड़। दो की चार लगाऊंगी। थारे घरां कह दे। अरे तू चार की आठ ला लिए। दो की चार लगाऊंगी बे। मैं इनको चार की आठ ला लिए। जा, खिला ले भाई नै। मान जा। क्यां तै? छोरा हूँ मैं तेरा। इसे सुथरी ढाल मन्नै न्यू कहै है, मान जा। तेरे जोड़ जिस दिन मेरा छोरा हो जाएगा ना, उस दिन मन्नै तेरी जरूरत भी कोनी, तन्नै आपे ले लेगा गोडियां नीचे। उस चीज खातर तन्नै कई साल बाट देखणी पड़ेगी, और मैं तन्नै इब्बे गोडियां नीचे दे लूंगा। राह नाप ले अपना, चल। ये बात आवै बस, ढंग की बात करनी आवै कदे? दिखा यो, सर में मारूंगा इब्बे। मन्नै डराण की सोचै है। इसनै पड़वा दे सूट। गया, इसने हाथ में क्यों ले रही सै? माँ, यो तो न्यू शुक्र मना, मेरा हाथ में आ गया, नी तो के बेरा किन्ना पड़ा रे। इसका कुंडा कंडम था नी, वो टूट गया। ठीक है सै, फिर ये भी इसका के करेगी? माँ, करणा के है, नया कुंडा घलवा ल्यावांगे। ए, इब तो धर दे इसने, फिर देखांगे, कुंडा भी घलवा के ल्याऊंगी, देखां। माँ, किसी बात करे तू? न्यू खाली गल रहूंगी मैं, लुगाइयां टोकेगी। अर तन्ने बेरा है, नकली पहरण की मेरी आदत कोनी, ये लाग लुग सी हो जे। तो फिर मैं के करूं? मेरा हाथ में चवन्नी तो ही रहो कोनी, इसमें कुंडा घलवा के ल्याऊं तो। माँ, पहले मन्ने कही थी थारे ती, दिखाया भी था भी यो देख कितना कच्चा हो रहा है, एक दिन जागे अर इसने बदलवा ल्यावां। तामने भी मेरी एक ना सुणी, कहंदी ही रहेगी। कह तो मैं भी दूं, मेरी भी कोई सुणाई ना करदा। ल्या, रपिये ले रही है तो इब घलवा ल्यावांगे कुंडा, के बार लागे है, अर कुंडा के घलवाणा चाहिए, बदलवा ल्यावां रे। फिर रपिया के घाटा है अपणे घर में? फिर ना घाटा सै तो दे दे, ल्या, ल्या दूंगी मैं तो। ठीक है, देखूं, आज चालांगे के तड़के, तू कल्ली के ल्याओगी, गेला मैं भी चाल पड़ूंगी। तो इसने दाऊं धर दिए संभाल के ना, कदे किदे गेर दे ना, खामखा नुकसान हो जाएगा। और वो भी सोना खोएड़ा अच्छा ना होवे। माँ, किसी बात करे तू? मैं के खो के राजी हूँ? इतनी तो बेगोली कोनी। तो ना है बेगोली ने, तो इसने धर दे ठा के जा। ठीक है भी माँ, धर दूंगी। फिर तू कित चाली? मैं तो बिमला कने जा आऊँ एक बार, वा न्यू कह थी, उनका जा आऊँ, बुड्ढी मर ली पर पकड़, ओड़े जा आवांगे। ठीक है, जा आ फिर। वो तो जाण की के जरूरत थी, के रिश्ता नाता है उनका गेले? परला बगड़ में है वे तो। परला बगड़ में के, गाम में कित्ते किमे हो जा तो लुगाई पताई सारा आवां जावां सै बावली। घणी बडेरी हो रही थी, इतना दुख भी कोनी उसका। अरे दुख की बात कोनी होया करे, दो घड़ी जा आवांगे, भजन कर आवांगे, राम के नाम लिए जांगे इस बहाने। ठीक है, जा आ फिर। दाऊं धर दिए। तावली आइए। बाबू, याद है मन्ने दाऊं, मन्ने अच्छी ढाल संभाल के ओड़े धरया था। बेटी, संभाल के धरया था तो उसने के घर खा गया? इस उम्र में धर धर के भूलण लागे, म्हारली उम्र में आओगे जिद क्या हाल होगा थारा? सारी हाण तो पीसा मोल सोल रही जा है। मन्ने तो इसा लागे है, इसे की जालसाजी है। न्यू सोचे है, इस बहाने नया बन जाएगा। माँ, किसी बात करण लाग रही है? मैं ये काम क्यों करूंगी? जालसाजी का मन्ने बेरा कोनी, जै बर भी पीसे धरे सै ना घरां, आए गेड़े रोल पाओ सै। भैंस आला रुपया में 3000 रुपये कम हो गए। फिर कड़े गए? फिर बाबू मैं के खागी? जिस हिसाब ते देओ वे ठा के धर दूं मैं। अर बेबे, जो सामान तू धरे है, बस वही सामान ना पांदा। और इसी तो बात सै कोनी कि तू सबके शामी धरे है, सब तै अलग धरे है और वही सामान ना पांदा। छोटी बात कोनी आ। बेबे, किसी बात करे, सब तै अलग क्यों धरूं मैं? मैं के किसी बात की चोरी करूं? तू किसे ने बतावे है कि यो सामान मैंने उरे धरया है? किसे ने कोनी बतांदी तू। लुकमा लुकमा जाओगी कमरे में और धर देगी सामान ने। क्यों? सारा ने बेरा है, चाबी का भी बेरा है तमने। बाबू, एक आदमी पे आंख बंद करके भरोसा करोगे तो न्यू ही होगा। इबे तम भी हो, तम कर सको हो, लेकिन तमने तो या ही मुखिया बना राखी है। ना बेटी, और तो इस घर में दिहाड़ी मजदूरी करणी है, बस दिहाड़ी करी जांगे और रोटी खाए जांगे। मालिक तो इस घर में एक ए सै बस। और जब मालिक ए रोल करण लाग गए, तो फिर सारया ने मिलके सोचनी चाहिए या बात है। सोच राखी सै, देख लिए मैं तमने। आज के बाद में इस घर में पीसा दे ली, सारी चौधर मेरा हाथ में रहेगी। थम ही संभाल के के करोगे? के तो छोरा ने दे दो ताली कुंजी, और ना या बहू रही। और बहू क्यों, मैं बैठी बे, तेरा ब्याही आ री सूं, मेरा के हक कोनी? और मेरा हाण की सारी लुगाई ताली कुंजी खुद राखे सै, और चौधर रहे घर में। डट जा रांड, इसी तू चौधर संभालण आली हो न, तो आड़े इस फुट्टे ढूंढ में कोन पाऊं, और मैं बहुत आगे जाणा था, सब किमे लुटा राख्या तैं। क्या तैं? मन्ने क्या कर दिया इसा न्यारा है? और कौन कर दिया? और कौन था तेरे घरां? जी तो तेरी बाहण आया करदी तीसरे दिन, झोले भर भर ले जाया करदी, सारी गलती मेरी काढ दी बे। के बात लगाओ सै? अरे छोरियां का ली दी तू उजड़ गे के तामी, घाटा तो औरे लाग रहा सै। हाँ तो के घाटा लाग गया इसा? बोल बे। और के घाटा लगेगा? एक तो तेरा भाई चार खोले ले जा रखे, एक के पीसे कोन दिए आज ताई। तो चार खोले ले गया होगा, हैं? और तेरा बाप का सारी उमर पाल पाल के मन्ने कितनी झोटी पाल दी, हैं? वे रुपये कित गए? अच्छा, तन्ने पाला राखी हमी। ओ थारे भले हो जे, के सौदा हो रहा है यो? क्या खातर पंचायत इकट्ठी हो रही है? सारी गलती मेरी है, मेरे कारण लड़न लाग रहे हो। तो तन्ने के खूंटा गाड़ दिया इबे? तन्ने बेरा ए कोनी, तू घर में कोनी रहे। बाबू, किसे बात का बेरा होंदा तो मैं क्यों बूझूं रे? वो मंगलसूत्र खू गया मेरा। हैं? वो कड़े काट दी रांद है? किसी बात करो, मैं क्यों काटूंगी रांद? मन्ने तो अलमारी में धरया था। अरे अलमारी में धरया था तो अलमारी खागी के उसने? आ कोई अंडरग्राउंड सुरंग बन रही है? के बेरा? वो तो इसने बेरा इबे। मन्ने के बेरा? और किसने बेरा? अरे मंगलसूत्र तेरा, धरण आली तू। तो यही बात मेरे समझ में कोनी आंदी, कोई भी सामान कित्ते धरूं, पावे कोनी। क्या कोनी पावे? धरती कोनी? के बेरा कड़े टपांदी होगी तू? पड़ी रहन दे, मारेगा के भी इसने। अरे तो इब किमें होणा था, वो तो हो लिया, जूत भी क्यों बजाओ सो? क्या तो बाबू? 500 रुपये की चीज थी वा। मन्ने कोनी बेरा। जड़ा भी तन्ने दे रख्या ना, उसी ल्या के दे। किसी बात करो? बताई थी मन्ने तेरे ती, चाम तार दूंगा सट्टा गल है। मैं किसने देऊंगी? कौन देगा? जिसने दे के आऊंगी मैं। तो कोनी खुंदी, तेरी कोनी कटती रांद है? बेरा नी मेरे गेल के हो रहा है। किमें कोनी हो रहा तेरे गेल, तेरा ना कई दिन हो गए, डंड के लगे कई दिन हो गए। हाँ, बीमारी या है, तेरी खाल मसाला मांगे है। और वो मसाला जिस दिन मिल जाएगा ना, उस दिन तू सीधी चालैगी, तेरी सारी चीज पाऊंगी धरी धराई। कै बेरा रुपये कम हो गए, बेरा नी कौन तो काट के ले जे। अरे इस तो कदे इस ढूंढ में चोरी होई ना। ये ढूंढ में किमें पड़ गया दिखे, कोई चीज कड़े धर दे, ठिकाणा सर पावे ही कोनी। याद रहो, किते धर्योड़ी चीज पाया करे सै। के बेरा कड़े धर के भूल जाती होगी। बोले कन, तू मारा जाता करवाना बखड़े हैं जमा। अरे कमांदे कमांदे बूढ़े होण लाग रहे, कन्नी धोरै कोनी। अरे तो इब छो में आए के उसे नुकसान होणा था, वो हो लिया, लिख राख्या सी आपणे, हाड काले करी जाओ और सौदे खोई जाओ। उस डेयरी आला का फोन आया था बाबू, दूध तो नाट गया हो, घरां बिलोणा पड़ेगा बेमा। क्या तै? उस पर क्या बिजली पड़गी? देश का दूध लेण लाग रहा है, के बात? म्हारे ही दूध ने जगह कोनी के उड़ै? थारी सारी जालसाजी का बेरा पाट गया उसने। कदे तमे फेंटा के चक्कर में घणे स्याणे बणदे ने, बाबू ने बूझिए। के पूछे बाबू ने? घेर में सिलेंडर क्यां धर रख्या तने? दूध ओड़े ताता करे है और उसको में थोड़ा घी तड़ा दे है और मिला के न ले जा है। नुए कोनी आंदी बाबू इसकी 110 फैट है। आज कढवा ले इसकी प्योर दूध की, जे 40 तो ऊपर आ जाए तो। अरे खोला, बाखड़ी हो रही है, सिलेंडर पे तो मैं मेरी नॉर्म सा बना ल्यूं सूं उड़ै। अगला नाट गया, ठीक सै नी? अगला का प्लांट में जाए, किते एक डोलू कोन घाल दो। नाट गया तो एक देश में वो ही दूधिया कोनी, और किसे ने दे देंगे। हे भगवान, नुकसान करण ने तैयार रहो सै, हैं? माँ, वो धार आली बाल्टी कह दे, ले आऊंगे। काट दे, हाँ, डोके जाएगी। एक बात सै, मेरे पे शक करें सै, चाह की घूंट के बना ल्यूं, बोलिया सिलेंडर क्यों धर लिया? ठीक सै। चाह की घूंट कोनी, ढंग से दूध दिया करे, वो किमें कहे ना कोनी अगला। के बात माँ, तू तो डर गई। बोल कोन सकै थी। तो क्यों करोगी? हो गया मेरा तो। और डटे कान नूर है। डरा थी। और माँ, मेरी बात सुन ले। हाँ। इब और गुंजाइश कोनी अपनी चोरी चारी करण की। और भी उतना है, कदे काल ना फिर कह, कि इतने चोर के ला, इब इतने काढ, फिर पे ना कढे। क्या था, इब के हो गया? ए माँ, मन्ने लागे डर। क्या का? इस चोरी के चक्कर में मेरा ढूंढ और उजड़ जाएगा। किमें ढूंढ ना उजड़े, और जब पकड़े भी गए तो घर की घर में सां, पड़ोसियां थोड़ी चोरी करके ल्यावां आपां बावली। ना ए माँ, और ब्योंत कोनी मेरा। और अच्छा, मैं न्यू कहूँ थी, किमें तो यो हो जाएगा, और किमें मन्ने 1.5 लाख रुपए इकट्ठे कर राखे तेरे कने, अच्छा भार्या बन जाएगा। डेढ़ कित तै आगे, 137 सै मेरे धोरै। अरे इतने रुपये मैं कड़े तै भरूंगी? अर तू न्यू बता, थोड़े बहुत मन्ने कोनी चाहिए के? सारे तन्ने दे दूं? अच्छा, मेरे में डांडी मारेगी इब। 1.5 लाख रुपये हैं, एक एक रुपये लिख रखा है, और तेरा खर्चा रह गया वो अलग। रोटी मैं सेकूं और खावे तू। मेरा कितना हिस्सा है? के? क्या था? 1.5 लाख में। कौन से 1.5 लाख? हम तो मजाक करां थे। अच्छा। वो दिखाइए हाथ में एक बारी। परला हाथ और दिखा माँ। परला हाथ, ले, और दे दे। ठीक है। कड़े तै करवाया था यो? ना, यो तो पाया था। हैं? 30 साल की उम्र मेरी होगी माँ, मन्ने तो आज तक तबीजी भी कोनी पाई छोटी ही, और तमने एड्डे बड्डे मंगलसूत्र पाओ हैं। तो पा गया था फिर मैं। वो माँ उरे सफाई करे थी, हाँ। और माँ ने उरे पा गया। अच्छा, मेरी दादी धर गई होगी, वो पा गया। हाँ, या बात तो बेटा तू सही कहवै है। तेरी दादी जगह जगह चीज धर दिया करती, और फिर जब साफ सफाई करया करदे ना, जिद पाया करदी है इस तरह वाली चीज। तू भूल गई होगी माँ, मेरै याद सै, यो मंगलसूत्र लेण मैं गया था सुनार कै, अर यो भाभी का सै। तमनै शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी? घर की घर में चोरी, जद बाड़े खेत नै खाण लाग जाएगी, कुकर बरकत होगी? मन्नै तो किमे बेरा ए कोनी, माँ नै बेरा। तन्नै कोन बेरा, तन्नै कोन बेरा, हैं? सच बोल, सच बोल। मन्नै कुछ ना करा, माँ नै करा है सब किमे। देख, सच्ची में ना। देख, माँ नै बस एक आधी बात बोल सकूं, और तो कुछ कर कोन सकता। बोल ना माँ। लेकिन तेरी खाल पाड़ दूंगा मैं, न्यू बताऊं। मन्नै सच्ची में कुछ ना करा, पूछो माँ तै, माँ तमनै करा नहीं हो। देख। तन्नै कुछ कोन करा, हैं? आप बचण खातर है ना, मेरे पे इल्जाम लगाण लाग रही है। मुंह जाके लगा दीवार में। या तो काढ के ल्याई थी। ओड़े चाल भीतर, ओड़े बाबू भी है। सुनो। चल, अच्छा, सुनो तो। हाँ। माँ नै मेरे तै कही थी। माँ नै कही थी? आगे ना, आगे ना। चल माँ तू भी। आगे ना हो जाओ। तुमने करया के, न्यू तो बता दो। बताऊंगा इबे। के आग लाग रही सै थारै? क्यां तै गुळण लाग रह्या सै? इन्नै पूछ मेरी माँ नै, क्यां तै गुळण लाग रह्या हूँ। के रोळा हो रह्या सै? कर ले, भला या भी संभाल ले। यो कुड़ पाया तन्नै? मन्नै कोन पाया, पाया तो इन्नै सै। बाबू, माँ नै पाया है बैठक में। Our new कह मेरी दादी धर की भूल गई थी, वो पाया है हमनै तो। दिखाइयो बाबू, यो तो मेरला मंगलसूत्र है। हाँ बेबे, तेरा मंगलसूत्र है, माँ नै पा गया। कित पाया माँ? बोला कोनी। धरया था। अच्छा, ये सही हो गया, पा गया तो। तू धर के भूल गई है ना? शायद भूल गई होगी। बाबू। आळा में क्यां का धर की भूलै थी, अलमारी में धरया था, बता दे क्यूकर गया सै उड़ै। बात सुन ले, उड़ै कूण में लट धरया है। आपे सारी न्यू तोते की ढाळ न्यू पटर पटर बकण लाग जाएंगे। सही बता, क्यूकर पहुंच आयो, हैं? बता। बाबू, मारो क्यां तै हो? अरे मारूं कड़ै सूं, पूछूं सूं इसनै। बेबे, काढ्या तो मन्नै था, लेकिन बताई माँ नै थी कि ओड़ै धरा है। अरे रांड, तन्नै शर्म कोनी आई? यो घर की घर में के करवाण लाग रही सै तू? तो और के करदी? जब रुपयां की जरूरत पड़या करदी ना, तो 100 बार रुपये मांग्या करदी, जिद किते 100-200 रुपये मिल्या करदे। इस घर में नौकरां की ढाळ रहण लाग रही हूँ मैं तो। नहीं, नौकरां की ढाळ रहेगी तो घर ही चोरी करेगी के? अरे बहू, तन्नै जमा ए शर्म कोनी आई। तो बाबू, मन्नै के करया है? माँ नै कही थी मेरे तै कि वो सामान उड़ै धरा है, तो मन्नै यो ला दे, यो ला दे। मैं के करती बाबू? माँ तन्नै कुएं में कूदण की कह देगी, कूद जागी के? माँ तो तड़कै न्यू कहेगी अक बाबू की घेटी बोच दे, बोच देगी। मैं क्यों बोचूंगी जी? फिर माँ नै ये न्यू कही कि यो सामान ल्या दे, वो क्यूकर ल्या दिया? गलती होगी, मन्नै ना बेरा था कि माँ मेरे गेल न्यू करण लाग रही है। तेरा है ना, इनकी देर सै बस। वो पीसे कड़ै हैं सारे? हाँ, पूछ में और कड़ै है बाबू, वे भी नहीं धोरै पावेंगे। भीतर संदूक में धरे पीसे तो। तेरे धोरै? हाँ। वाह बेटी, तू जमा ए भोली रहगी, तेरे में वा बणगी। बोल्या, बहू सेकी जा अर सासू खाई जा, मेहनत तेरी अर फळ ले या। अर बेटी, तू मन्नै माफ कर दिए, जो मन्नै तेरे पै शक करया अर गलत कह्या किमे। तम क्यों गलती मानो? जो हालात हो रहे थे नी, उस हिसाब तै चोर मैं ही थी। ठीक है बेटी, न्यू कहे करे हैं, कई बार आंख्यां देख्या भी झूठ हो जा, या बात सुनी थी, फिर अपणा घर ही बण रही सै। इब थारै समझ में आगी हो, तो इन्नै भी समझा द्यो। भाई न्यू कहा करे हैं, जिस इंसान के ऊपर जिसका भरोसा हो रहा हो ना, तो उसका भरोसा तोड़न में नहीं लगना चाहिए आपां नै। म्हारी के कमी है, वो विश्वास म्हारे ऊपर क्यों कोन बणन लाग रहा? आपां नै उस रास्ते की ओर लिकड़ जाना है कि म्हारा ऊपर उसतै ज्यादा विश्वास होना है। लेकिन के है, सोच उल्टी हो रही है। हम न्यू देखण लाग जां हां, इस माणस की तरक्की हो रही है, इस पर विश्वास हो रहा है, यो जबान का धणी है, तो यो झूठा कुकर पड़ै, उस काम पर लाग जावां हां। सरासर गलत है यो। अगर हमनै नशा करना है ना, तो नशा करो मंजिल पाण का, वा सच्ची मंजिल जो म्हारे सात पीढ़ियां तक काम आ सकै। ठीक, इस स्टोरी में सभी ने बहुत अच्छे तरीके से मेहनत करी, एक अच्छा संदेश देने की कोशिश करी है। तो इस संदेश से कुछ सीखियो और उस पर अमल करियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।